खा गई जिंदगी जान अरे मोहब्बत के खेल में कि मन का दया भी है अरे मन का दया भी है अरे कटा जाए से खत्म कैलू जिंदगी जहाँ मोहब्बत के खेल में खा गईलू जिंदगी जहाँ मोहब्बत के खेल में।
ये दिखाइए मिर्ता जी, ये देखिए कैसे कैसे पे पुरस्कार बा। ये हमारे कैमरा वाले भैया जी की तरफ से बा। कहे ना बा आ कोई दा के हमर सखी कोदी कहाँ गोइल बाड़ी बाबूजी के बेटवा लोगन। और देखें ये 50 रुपया